इशूज़ ते ॻाल्हि ॿोल कंदासीं, सिंध जे उस्ताद ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। कराची प्रेस क्लब वाॾो उस्तादनि जे एहतजाज ते बदतरीन अॼु तशदुद कयो आहे। JST जा उस्ताद अॼु एहतजाज करणु आया। 2018 में उन्हनि टेस्ट ॾिनी ऐं कमीशन जे ज़रिए IBA जे ज़रिए, पर उन्हनि खे हिन वक़्तु ताईं रेगुलर न कयो वियो आहे। उन जे करे अॼु उस्ताद कराची प्रेस क्लब वाॾो पहुता त उन्हनि खे रेगुलर छो नथो कयो वञे, जॾहिं त उन खां पोइ जिन जूं टेस्टूं वरितियूं वियूं आहिनि उन्हनि खे रेगुलर कयो पियो वञे। उन लाइ जीअं ई कराची प्रेस क्लब वाॾो पहुता त वॾी तादाद में पुलिस उन्हनि ते तशदुद कयो। केतिरनि ई जेके नौजवान आहिनि उन्हनि खे तशदुद कयो वियो। नियाणियूं बि उते मौजूदु हुयूं, जेके टीचर्स हुयूं उन्हनि ते पिणु तशदुद करे उन्हनि जी गिरफ़्तारी अमल में आंदी वई, जंहिंजे ख़िलाफ़ु सॼी सिंध जो जेको उस्ताद आहे उहो सरापा एहतजाज आहे त उहो पुरअमन तौर ते प्रेस क्लब वाॾो एहतजाज करे थो, उनखे चोरनि वांगुरु छो तशदुद करे ऐं उन सां वर्ताव करे थो वञे। उन खां सवाइ NTS जा बि हिकु वॾो सुवालु आहे त 2013 में जिन टेस्ट ॾिनी तमामु वॾो सुवालु पैदा थिए थो त 9 साल गुज़री विया आहिनि NTS जे उन्हनि उस्तादनि खे जिन पास कयो NTS जो इम्तिहान। एतिरे क़दुरु जो हिकु नौजवान त उन्हनि में अहिड़ो बि आहे 70 मार्कूं 60 मार्कूं 80 वारा त आहिनि, पर 95 वारो बि हिकु नौजवान आहे जो 95% ताईं पहुतो, पर उन बावजूदि बि उनखे उस्ताद ऑफर लेटर न ॾिनो वियो, न उनखे जॉइनिंग ॾिनी वई। उन्हनि जो सरापा एहतजाज आहिनि NTS वारा। जॾहिं प्रेस क्लब वाॾो पहुता उन्हनि जे मथां बि तशदुद कयो वियो। इन अहम इशूअ ते असां ॻाल्हि ॿोल कंदासीं, तालीमी निज़ाम ते ॻाल्हि ॿोल कंदासीं, असांजे जेकी पॉलिसीज़ आहिनि उन्हनि ते ॻाल्हि ॿोल कंदासीं त सॼी दुनिया तालीम जे हवाले सां जदीद खां जदीद थींदी पई वञे। तालीमी निज़ाम बहितर, उस्तादनि जो जेकी पॉलिसीज़ आहिनि उहे बहितर रखियूं थी वञनि। असां वटि इहे मामला सदाईं छो था अचनि? एतिरे क़दुरु जो केतिरनि ई सालनि खां इहो बि ॾिठो वियो आहे त जेके सीनियर उस्ताद आहिनि उहे कराची प्रेस क्लब वाॾो पुॼंदा आहिनि, एहतजाज कंदा आहिनि, सॼी सिंध में एहतजाज कंदा आहिनि, प्रोमोशन्स जा इशू हूंदा आहिनि, टाइम स्केल जा मुख़्तलिफ़ इशूज़ हूंदा आहिनि, उन्हनि जी बि हिकु वॾी स्ट्रगल हलंदड़ आहे। इन अहम इशूअ ते ॻाल्हि ॿोल कंदासीं त मौजूदा वक़्त में अॼु जिन JST उस्तादनि ते तशदुद कयो वियो इन्हनि जो मामले किथे आहे, उन्हनि सां असां ॻाल्हि ॿोल जी कोशिशि कंदासीं। NTS जे उस्तादनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं, उस्ताद अॻुवाणनि सां बि असां ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांखे स्टूडियो में जॉइन कयो आहे इंतज़ार छलगरी साहिबु, उस्ताद सीनियर उस्ताद आहिनि, सीनियर उस्ताद अॻुवाण आहिनि। उन्हनि असांखे जॉइन कयो आहे। छलगरी साहिबु तव्हांखे वेलकम थो चइजे। अलीगोर इंढड़ उस्ताद अॻुवाण आहिनि ऐं NTS 2013 में उन्हनि पास कई। जेकी तहरीक हली रही आहे NTS जे नौजवाननि जी जिन पास कया उनखे उहो अॻुवाणी बि कनि पिया, तशदुद बि उन्हनि जे मथां थियो आहे ऐं उन में गिरफ़्तारियूं बि अमल में आयूं। इन खां सवाइ असांजो रिपोर्टर KTN न्यूज़ जो अली रज़ा शेख जंहिं हिन समूरे मामले खे प्रेस क्लब मां रिपोर्ट करे पियो, उन बि असांखे जॉइन कयो आहे। जॾहिं त सरफराज़ अहमद मेमण उन बि असांखे उस्ताद अॻुवाण आहिनि, JST उस्ताद आहिनि, उन बि असांखे जॉइन कयो। असां कोशिशि कंदासीं त हिन मामले ते ॿियनि उस्तादनि सां बि असां ॻाल्हि ॿोल कयूं। तव्हां सभिनी खे वेलकम थो चइजे। अली रज़ा, ॻाल्हि ॿोल जी शुरूआति तव्हां खां था कयूं, छो जो तव्हां हिन मामले खे उस्तादनि जे एहतजाज खे रिपोर्ट पिया कयो। NTS जो वारनि एहतजाज कयो उस्तादनि, उनजे मथां तशदुद थियो, तव्हां रिपोर्ट कयो। अॼु ॿीहर तशदुद थियो आहे JST जे उस्तादनि जे मथां ऐं ECT जे उस्तादनि जे मथां। तव्हां छा ॾिठो, केतिरो एहतजाज हो, कीअं पुलिस उन्हनि जी गिरफ़्तारी में अमल में आंदी, ऐं ॿियो जेको तालीम खाते पारां छा उन्हनि जो को ऑफिसर्स वग़ैरह पहुतो हुते प्रेस क्लब? जी बिल्कुलु, असलम साहब तव्हांजी वॾी महिरबानी जो तव्हां मूंखे हिन प्रोग्राम में जॉइनिंग करायो आहे। ठीकु आहे। कुझु ॾींहं पहिरां जेको आहे NTS पास जेके उस्ताद आहिनि, उम्मीदवार आहिनि, उन्हनि टेस्ट ॾिनी हुई। उन में उन्हनि जूं मार्कूं आयूं 60 खां 70 ऐं 70 खां 95 ताईं आयूं, पर हींअर ताईं उन्हनि खे ऑफर ऑर्डर न पियो ॾिनो वञे। उन हवाले सां उन्हनि प्रेस क्लब अॻे एहतजाज जी मुज़ाहिरो कयो त वरी CM वटां वञण जी कोशिशि पिया कनि त पुलिस पारां उन्हनि ते तशदुद करे उन्हनि ते लठबाज़ी कई वई ऐं 30 खां मथे जेके उम्मीदवार आहिनि, जेके NTS पास जेके उस्ताद आहिनि, उन्हनि खे गिरफ़्तार बि कयो वियो हुयो। जी अली रज़ा, तव्हांखे ॿुधूं पिया। जी 30 खां मथे जेके आहिनि उस्ताद, उन्हनि खे गिरफ़्तार बि कयो वियो हुयो ऐं केतिरनि ई जेके उस्ताद आहिनि उन्हनि ते लठबाज़ी कई, उन्हनि ते पुलिस पारां उन्हनि ते तशदुद करे उन्हनि खे प्रेस क्लब वाॾो उन्हनि खे भॼायो वियो हुयो। जीअं त अॼु हिकिड़ो ॿियो जेको नओं जेको आहे JST ऐं जेके उस्ताद आहिनि JST पास जेके उस्ताद आहिनि, जेके IBA में जंहिं टेस्ट पास कई हुई, उन्हनि ते उन्हनि जे मथां पुलिस पारां तशदुद कयो वियो। 70 खां मथे जेके उम्मीदवार आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार बि कयो वियो। ठीकु आहे।
ठीकु आहे अली रज़ा, पाण ॻाल्हि ॿोल जारी रखूं था, तव्हां मौजूदु हुजो। इंतज़ार साहब, तव्हां उस्तादनि खे लीड कंदा रहिया आहियो, असां तव्हांखे सालनि खां ॾिसंदा पिया रहूं। अॼु कराची प्रेस क्लब आॾो जेकी सूरत हाल रही, तव्हां बि उते मौजूदु रहियो। प्रेस क्लब आॾो तशदुद उस्तादनि जे मथां थियो, ज़ैनब मार्केट जे चोतरफ़ जेके रोड आहिनि उते तशदुद थियो, तव्हां बि उते मौजूदु हो। उस्ताद जेके 2018 वारा असांखे सम्झाईंदव बि त हिननि जो मामिलो आहे छा ऐं हिननि खे हिन वक़्तु ताईं रेगुलर नथो कयो वञे। तव्हांजी तालीम खाते सां बि ॻाल्हि ॿोल कई थी हूंदी, त हिन जो मामिलो आहे किथे पहुतो आहे? महिरबानी असलम साईं, दरअसल मसइलो हीअ आहे त एजुकेशन डिपार्टमेंट 2001 खां वठी हुननि चयो आहे त असीं मेरिट ते भर्ती करियूं था ऐं जेका बि अपॉइंटमेंट आहे उहा थर्ड पार्टी जे थ्रू करियूं था ऐं इंतिहाई साख वारनि इदारनि खां हू टेस्ट वठनि पिया। उन ई टेस्ट जी रिकमेंडेशन ते बहितरीनु रिज़ल्ट जेके अचनि था उन्हनि खे हू इंडक्ट कनि था डिपार्टमेंट जे अंदरि। माना जहिड़ो कर 21 साल थी विया आहिनि सिंध गवर्नमेंट ही कैंडिडेट खणण जे चकर में आहे त असीं गुज़िरियल 21 सालनि खां मेरिट ते आणियूं था टीचर्स जेके आहिनि डिपार्टमेंट में। पर जेतिरो ज़ुल्म मेरिट वारनि सां थियो आहे त वरी टीचर्स तालीम खाते में ॿिए कंहिं सां बि कोन थियो आहे। 2001 वारनि खे 2005 में रेगुलर कयो वियो, उन्हनि जी उहा 4 साल सर्विस जेका आहे उहा काउंट करण नथी कई वञे। वरी 2008 में हिननि भर्ती कया, उहो 2012 में उन्हनि रेगुलर कया, 4 साल सर्विस उन्हनि जी शुमार नथी कई वञे। अहिड़े तरीक़े सां 2010 में हिननि सिंध यूनिवर्सिटी जे थ्रू टीचर्स भर्ती कया, उन्हनि जा 3 साल जेके आहिनि से उहे काउंट कोन पिया कनि। NTS वारा जेके आहिनि वरी 2013 में जेके हिननि भर्ती कया 2013-14 में उन्हनि खे हुननि अप्रैल 2018 में रेगुलर कयो त हुननि जा 3-4 साल जेके आहिनि सर्विस में काउंट न पिया थियनि। ऐं हींअर जेके अॼु जो जेको एहतजाज कनि पिया JST जूनियर एलिमेंट्री स्कूल टीचर ऐं ECT, इन्हनि खे 2018 में साॻियो इदारो IBA उन ई जी मार्फत हिननि खे टेस्ट वरिती वई ऐं जेके बि 60 मार्कुनि खां मथे हुआ उन्हनि खे अपॉइंटमेंट कयो वियो, पर न उन्हनि खे सालियानी इंक्रीमेंट मिले थी, न उन्हनि खे रेगुलर थिए थी। जॾहिं हाणे जेका अपॉइंटमेंट थिए पई उहो साॻियो इदारो आहे जेको IBA वठे पियो। त जेके टीचर्स हींअर रिक्रूट थियण वञनि पिया या थींदा या थी चुका आहिनि उहे परमानेंट बेस ते हूंदा, उन्हनि जी सीनियरिटी डेट ऑफ इनिशियल अपॉइंटमेंट खां शुमार थींदी। बिल्कुलु 2018 वारा परमानेंट न थिया, उहे न थींदा। अॼु जो उस्ताद जेको आहे उहो उन्हनि खां वधीक सीनियर हूंदो। हिननि खे जॾहिं बि परमानेंट कंदा त इहा रवायत आहे, हिननि जी स्टीरियोटाइप हिननि जा एक्ट ठहियल आहिनि जेके असेंबली में पेश कनि था, बसि रुगो साल ऐं नाला मटाइनि था, बाक़ी साॻिए जो साॻियो माना कॉपी पेस्ट जो कल्चर आहे त उहो खणी रखनि था। बाबा हिननि खे जंहिं तारीख़ ते बिल पास थियो उहो बि कॾहिं त उन ई तारीख़ हिननि खे रेगुलर कजे थो। मतिलबु इहो आहे त जेको अॼु खां 2 साल 3 साल अॻु में भर्ती थियो उहो उस्ताद अॼु जो जेको भर्ती थियो त उनखां जूनियर हूंदो ऐं उनखे बेनिफिट न मिलंदो। अॼोके उस्ताद खे सालियानी इंक्रीमेंट बि मिलंदी ऐं हुननि खे 2-3 सालनि खां इंक्रीमेंट बि नथी मिले। ऐं इहो सॼे जो सॼो 2001 खां वठी जेके बि टीचर भर्ती थिया आहिनि एजुकेशन डिपार्टमेंट जी सॼी उन ॾांहुं इहो हिकिड़ो अजीब ग़रीब रवैयो आहे जेको आउं नथो सम्झां त हीअ मेरिट जो एतिराम आहे या क़दुरु आहे। अच्छा सलीम साहब, नौजवान जेके अॼु एहतजाज पिया कनि उस्तादनि, छा उस्ताद जेके नियाणियूं आहियूं उहे बि शामिल हुयूं टीचर्स, छा उन्हनि जी बि गिरफ़्तारी अॼु थी आहे? बिल्कुलु थी आहे। ऐं पाण थाणनि ते वियुसि, अच्छा वुमेन एंड चिल्ड्रन थाणो जेको आर्टिलरी थाणे जे भरिसां आहे, उते असांजूं भेनरूं हुयूं। आर्टिलरी थाणे में बि असांजूं कुझु जेके आहिनि से टीचर्स हुयूं, असांजूं PTLF जूं हुयूं, उहो बि उते मौजूदु हुयूं। प्रेडी ते हुयूं त ईअं न आहे त मर्दनि जे थाणनि में लेडीज़ खे बि रखियो वियो। ऐं पाण उन चशमदीद गवाह इहे सभु शयूं इहे हलनि पियूं। पर असां चवण जो मतिलबु हीअ आहे त प्रेस क्लब त सभ खां वॾे में वॾो मुल्क जो उहो इदारो आहे जिथे माण्हू इज़हार जी आज़ादी जे लाइ या पंहिंजो मसइलो मुरविज ऐं मुहज़िब तरीक़े सां रखे थो। उते को ॻाल्हि ॿुधण वारो आहे, ॻाल्हि ॿुधाइण था अचनि, तव्हां ॻाल्हि ई न ॿुधंदव ऐं ईअं तशदुद कंदो त हीअ आउं सम्झां थो त हीअ रियासत जो जेको आहे इंतिहाई ग़लति अमल आहे। बिल्कुलु शर्गीर साहब। अच्छा सरफराज़ अहमद, अॼोको जेको तव्हां एहतजाज कयो कराची प्रेस क्लब आॾो, उन एहतजाज में तव्हांजा मुतालबा कहिड़ा हुआ? पुलिस जो रवैयो तव्हां सां कहिड़ो हो? ईअं आहे 2018 वारा उस्ताद जेके IBA जी टेस्ट सिर्फ़ु 36 पास थिया हुया, JEST ECT, उन्हनि जो मुतालबो आहे त असांखे रेगुलर कयो इनिशियल डेट ऑफ अपॉइंटमेंट खां। हाणे तव्हां असांजो एजुकेशन डिपार्टमेंट उन्हनि 36 प्लस में 50,000 ॿिया टेस्ट उस्ताद उन्हनि खे पोइ ते रखी करे 2022 में भर्ती करणु पिया वञो
उहे पहिरें ॾींहं खां वठी रेग्युलर आहिनि, उन्हनि खां को बि इशू इन फ्यूचर न थींदो, भली थिए उहो उस्ताद असांखे ख़ुशी थींदी। पर जेके 50,000 तव्हां पोइते छॾे आया आहियो, जंहिंजूं सभु मरासऊं ख़तमु आहिनि, 2018 वारनि उस्तादनि जूं इंक्रीमेंटूं तव्हां उन्हनि खे नथा ॾियणु ॾियो, त इहे जाइज़ मुतालबा आहिनि असांजा त असांखे रेग्युलर कयो वञे। इनिशियल डेट ऑफ अपॉइंटमेंट खां वठी असां टेस्ट पास टीचर्स ऑर्गेनाइज़िंग कमेटी या जेके मुख़्तलिफ़ असांजी ऑर्गेनाइज़िंग कमेटी आहे उहा बि इहा जेन्युइन मुतालबो रखे थी सेक्रेटरी साहिब जे अॻियां, सिंध गवर्नमेंट जे अॻियां, त बाबा इहे उस्तादनि जा जेके जाइज़ मसइला आहिनि हिकिड़ी पॉलिसीअ तहत हल कया वञनि। ईअं न त डिस्क्रिमिनेशन रखी थी वञे। हिकिड़ा पहिरें ॾींहं पका पुराणा जेके आहिनि 2001 खां वठी 2018 ताईं 50,000 उस्ताद, उहे 50,000 उस्तादनि जूं मरासूं सभु ख़तमु आहिनि, इंक्रीमेंटूं सभु ख़तमु आहिनि, सीनारिटी उन्हनि जी कोन थी थिए, प्रमोशन्स उन्हनि जा रहिया पिया आहिनि। आख़िर में जेॾी महिल उहे रिटायर थींदा त उन्हनि जी पेंशन मेच्योर कोन थींदी, 25 साल सर्विस उन्हनि मौलाइनि जी कोन थींदी। असांजो इहो जेन्युइन ई मुतालबो आहे त पहिरें ॾींहं खां वठी जीअं हिननि दोस्तनि खे तव्हां रिक्रूट कयो पिया था, ईअं ई 2001, 2008, 2010, 2014 ऐं 2018 वारनि उस्तादनि खे रेग्युलर कयो वञे डेट ऑफ इनिशियल अपॉइंटमेंट सां। अच्छा सरफराज़, अॼु केतिरियूं गिरफ़्तारियूं अमल में आयूं आहिनि? मर्द टीचर्स ऐं औरत टीचर्स बि उन में शामिल हुयूं? सर सिविल थाणे ते असांजा 80 खां 90 उस्ताद गिरफ़्तार हुया। आर्टिलरी थाणे ते तक़रीबन उहो भरिजी वियो, तॾहिं सिविल थाणे ते असांजे उस्तादनि खे रखियो हुयो। असांजूं अॼु जेके आहियूं जेके बि 10-15 अरेस्टेड हुयूं उहे बि मर्द थाणे में अरेस्टेड हुयूं, हींअर उन्हनि खे छॾियो वियो आहे। इहो बदतरीन तशदुद आहे त इज़हार जी आज़ादी जेका प्रेस क्लब जे साम्हूं दुनिया जो हर मुआशिरो छॾींदो आहे, उते अञा दोस्त गॾी कोन थिया आहिनि त पियो उन्हनि सभिनी खे हिननि गिरफ़्तार करणु शुरू करे ॾिनो। अच्छा सरफराज़, तालीम खातो चवंदो आहे मुंहिंजा सेक्रेटरी त उनजी तव्हां सां ॻाल्हि ॿोल रहे थी, त छा हिन मामले ते तव्हांजी ॻाल्हि ॿोल थी आहे तालीम खाते जे ऑफिसर सां? तालीम खाते जे ऑफिसरनि सां असांजी हिकिड़ा दोस्त हुते मौजूदु आहिनि सेक्रेटरेट में। सेक्रेटरी साहिब जो चवणु आहे त बाबा असां तव्हांखे रेग्युलर कयूं था पर इनिशियल अपॉइंटमेंट कोन ईंदासीं। बाबा रेग्युलर कयूं था पर इहो बि वर्बल ई आहे। वरी सेक्रेटरी साहिब चवनि था त तव्हां जेके आहियो बाबा हुननि खां सीनियर आहियो। साईं बिल्कुलु असां हुननि खां सीनियर आहियूं, पर उहो सिर्फ़ु वर्ब ज़िबानी बुनियाद ते, असांखे लिखत में का बि शइ अहिड़ी नथी ॾिनी वञे एजुकेशन डिपार्टमेंट जे तरफ़ खां त बाबा तव्हां रेग्युलर आहियो जंहिंजी तव्हांजी डेट ऑफ इनिशियल अपॉइंटमेंट काउंट कई थी वञे। अच्छा सरफराज़, जिन बि उस्तादनि जा ही प्रॉब्लम्स आहिनि, केतिरो अंग आहे उस्तादनि जो? सर ही तव्हां 2001 खां वठी टेस्ट पास जेके बि उस्ताद आहिनि इहे लॻभॻि 50,000 उस्ताद उहे आहिनि। तव्हां 2001 में 50,000 उस्ताद भर्ती कया, 2008 में 7,000 उस्ताद भर्ती कया, 2010 में तक़रीबन 4,500 उस्ताद भर्ती थिया, 2014 में 27,000 प्लस उस्ताद भर्ती थिया। ये सभु 2018 में 3600 उस्ताद, इहे क्रीम आहिनि सिंध जा। लखे उस्ताद माण्हुनि अप्लाई कयो, उन्हनि लखनि मां तव्हां सिर्फ़ु चंद परसेंटेज में जेकॾहिं 1, 2, 3 वारी परसेंटेज खणंदो त उन में पास थियल आहिनि। सॼी सिंध जो क्रीम आहे। ही नौजवान महिनतुनि सां पंहिंजी बहितरीन तइलीम हासिल करे पोइ ही हासिल कयूं अथनि। हींअर अॼु जो जेको मसइलो आहे इन में 36,000 उस्ताद अपीयर थिया हुया, जंहिंमां सिर्फ़ु 3600 पास थिया आहिनि, सिर्फ़ु 10% पास थियल आहिनि उस्ताद। ओवरऑल जेकॾहिं इहो इशू खणूं डेट ऑफ इनिशियल अपॉइंटमेंट जो, त इहो 50,000 उस्तादनि जो इशू आहे। अच्छा अच्छा, हेतिरनि सालनि खां जो तव्हां ॿुधायो था त मसइला हल नथा थियनि, इन जा सबबु छो? तव्हां बि अचो वञो पिया, सेक्रेटरेट वञो था, शयुनि खे वेझे खां ॾिसो था, इन जो सबबु आहे कहिड़ो? किथे मुंझारो आहे, किथे प्रॉब्लम आहे जो हीउ हल नथो थिए? इन इहे मसइले खे सीरियसली वरितो वञे, छो त 2001 खां वेंदे 2008 ऐं 12 ऐं 14 वारनि जो स्लोगन ई इहो त रेग्युलराइज़ेशन फ्रॉम द डेट ऑफ इनिशियल अपॉइंटमेंट। तो इहो मसइलो जेको आहे असांजी ब्यूरोक्रेसी जेकॾहिं घणो तवजो ॾिए, सीरियस वठे, इहो हल थी सघे थो। असांजा जेके तइलीम जा मिनिस्टर साहिबान जेके बि आया, जेकॾहिं हू इन्हनि खे जेन्युइन इशू सम्झी करे ऐं इनखे हल करण ई कंदे, इहो हिकिड़े ॾींहं जो मसइलो आहे, असेंबलीअ मां बिल पास करे इहे सभु शयूं पॉसिबल आहिनि। ऐं विदिन
आर्ट्स में इहो मसइलो सभिनी जेनियन उस्तादनि जो हल थी सघे थो। ठीक आहे सरफराज़, पाण ॻाल्हि ॿोल जारी रखूं था। अलीगौर, तव्हां 2013 में टेस्ट ॾिनी NTS जी, उन खां पोइ अॼु 9 साल गुज़री चुका आहिनि। ईअं लॻे त ईअं पियो 9 सालनि में केतिरनि ई नौजवाननि जूं त उमिरियूं बि गुज़री वई हूंदियूं। तव्हां एतिजाज करे रहिया हुआ, उन ॾींहुं बि तव्हां एतिजाज कयो, पुलिस तव्हांजे मथां तशदुद कयो। तव्हांजूं तालीम खाते सां बि ॻाल्हियूं हलंदड़ हूंदियूं, किथे मामिलो रुकियल आहे, तालीम खाते तव्हांखे कहिड़ो जवाबु ॾिनो आहे, तव्हांजो मुतालबो कहिड़ो आहे? वॾी महिरबानी असलम साईं, अवां असांखे हिते घुरायो। 2013 में साखायती इदारे NTS जे तरफ़ां मास्तरी जी टेस्ट वरिती वई, जंहिंमें सिंध जा जेके नौजवान हुआ उहे वॾे अंग में जेको आहे सो पास थिया। 2013 जी पॉलिसी मुताबिक़ हुननि जेके वैकेंसियूं शो कयूं उन्हनि मुताबिक़ हुननि भर्तियूं कयूं, पर जेके उन्हनि वैकेंसियूं शो कयूं जेको आहे सो जंहिं UC में 20 वैकेंसियूं हुयूं त उन्हनि 10 शो कयूं, जंहिंमें 50 हुई त उन्हनि 30 जेको आहे उते शो कयूं, यानी अधु खाई विया जेको आहे सो वैकेंसियूं शो ई कोन कयूं। उन खां पोइ जेको आहे सो जंहिंजूं हाईएस्ट मार्कूं हुयूं उन्हनि जेको आहे सो हुकूमत उन्हनि खे जेको आहे सो उन ते अपॉइंटमेंट कयो, भर्ती कयो, जंहिंमें केतिरा ई जेके नौजवान हुआ उहे रहिजी विया ऐं उन्हनि खे जेको आहे सो वेटिंग ते रखियो वियो जेको आहे सो, जंहिंमें 2 सालनि जी जेको आहे असांखे वेटिंग ते रखियो वियो जेको आहे सो। 14 जूं जेके वैकेंसियूं आहिनि उहे बि शो न कयूं वयूं, 15 जूं जेके वैकेंसियूं आहिनि उहे बि शो न कयूं वयूं, 17 जूं जेके वैकेंसियूं आहिनि उहे बि शो न कयूं वयूं, ऐं उन खां पोइ वञी 18 में वरी IB जी टेस्ट थी आहे जेको आहे वञी वैकेंसियूं शो थियूं आहिनि। हाणे जेके इहे 4 सालनि जूं वैकेंसियूं आहिनि, भाई चवनि था त असां वटि उन वक़्तु वैकेंसियूं न हुयूं। जेकॾहिं उन वक़्तु तव्हां वटि वैकेंसियूं न हुयूं त हिननि 4 सालनि जूं वैकेंसियूं काॾे वयूं? इन्हनि वैकेंसियुनि ते असां NTS 2013 वारनि जो हिन वक़्तु राइट आहे, हिन वक़्तु जेको आहे हक़ु आहे, असांखे जेको आहे इहो पंहिंजो हक़ु ॾिनो वञे। हीअ चवनि था पिया त तव्हां सॼी सिंध में जेको आहे सो 80,000 या 70,000 जेको आहे सो कैंडिडेट आहियो। भाई तव्हांखे कंहिं चयो आहे त असां 70,000 या 80,000 कैंडिडेट आहियूं? वधि में वधि असां 5 खां 7,000 जेको आहे कैंडिडेट आहियूं। उन में बि खोड़ जेका हाणे IB टेस्ट थी आहे उन में जेको आहे सो दोस्त पास थी विया आहिनि। कनि वजूहात जे करे जेको आहे सो NTS 13 वारा जेको आहे हिन IB जी टेस्ट जेके आहिनि उहे न ॾेई सघिया आहिनि जेको आहे सो। सर असलम साईं, उन सिलसिले में असां हिकिड़ी जेको आहे सो ऑर्गेनाइज़ेशन ठाही आहे NTS टेस्ट 2013, जंहिंमें असांजो मर्कज़ी सदर हबीब सिंधी ऐं मां हुनजो जेको आहे मर्कज़ी अॻुवान आहियां। उन सिलसिले में असां सॼी सिंध में डिस्ट्रिक्ट वाइज़ ऐं डिवीज़न वाइज़ ऑर्गेनाइज़िंग बॉडियूं ठाहियूं आहिनि, ऐं असां सभ खां पहिरियां जेको आहे सो रतोदेरो प्रेस क्लब खां गड़ी ख़ुदा बख़्श भुट्टो ताईं प्यादर मार्च ऐलान कयोसीं, जंहिंमें सॼी सिंध जे जेको आहे सो NTS पास उस्तादनि शिरकत कई। जेको आहे सो असां शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी मज़ार ते पहुची करे उन खे हिकिड़ी दाह ॾिनीसीं त जेको आहे सो तुंहिंजी हुकूमत आहे ऐं तुंहिंजो पुटु बिलावल भुट्टो ज़रदारी जी हुकूमत आहे, ऐं जेको आहे सो असांखे पंहिंजो हक़ु ॾिनो वञे। जंहिंखां पोइ असलम साईं असीं 9 मई ते कराची में अलामती बुख हड़ताल जेको आहे सो कईसीं प्रेस क्लब जे आॾो, जंहिंमें इंतिज़ामिया आई ऐं इंतिज़ामिया असांखे चयो त तव्हां जेको आहे तालीम खाते वारनि सां ॻाल्हियूं कयो। असां तालीम खाते वारनि सां कमेटी जोड़े 24 तारीख़ ते जेको आहे सो सेक्रेटरी सां ॻाल्हियूं कयूंसीं। हाणे जेके सेक्रेटरी सां असां ॻाल्हियूं कयूंसीं उन में असां सेक्रेटरी जे आॾो पंहिंजो मुतालबो इहो पेश कयोसीं त भाई असीं जेके 60+ खां 97+ ताईं मार्कूं हासिलु कंदड़ सॼी सिंध जा मर्द ऐं औरतूं आहियूं, महिरबानी करे असांखे आफ़राड ॾियो, असांजो जेको आहे सो हक़ु आहे। जंहिं ते जेको आहे सो सेक्रेटरी असांखे खुतो जवाबु ॾींदे चयो त मां बेवस आहियां, जेको आहे सो मुंहिंजे वस में जेको आहे का बि ॻाल्हि न आहे, वधि में वधि मां तव्हांजी जेका ॻाल्हि आहे उहा जेको आहे मिनिस्टर ताईं पहुचाए सघां। अच्छा अलीगौर, मां तव्हांखे कट पियो कयां त कोर्ट में बि तव्हांजा नौजवान विया हुआ ऐं उन खां पोइ हेयरिंग्स बि उन जूं थियूं ऐं डायरेक्टर जेके प्राइमरी एजुकेशन हुआ उन्हनि वटि बि खोड़ सारा नौजवान हुआ, उनजो छा हल निकितो? सर असांजा काफ़ी सारा जेके नौजवान आहिनि उन्हनि जूं हाई कोर्ट में सॼी सिंध में पिटीशन्स जेको आहे सो असां दाख़िल कयूं हुआसीं, जिन में केतिरनि ई दोस्तनि जूं जेके आहिनि उहे पिटीशन्स विन कयूं आहिनि। उन्हनि विन करण खां पोइ उन्हनि दोस्तनि ॾे सर हिकिड़ो लेटर आयो आहे त तव्हां ग्रीवियंस कमेटी में जेको आहे पेश थियो। असांजा जेके दोस्त आहिनि उहे सर ग्रीवियंस कमेटी में पेश थियनि पिया जेको आहे सो, पर अफ़सोस इहो आहे त ग्रीवियंस कमेटी जो जेको रवैयो आहे उहो बि असांजे दोस्तनि सां ॾाढो हिकिड़ो ॾुखाइतो जेको आहे रवैयो आहे, त माना उहे दुरुस्त रवैयो जेको आहे असांजे दोस्तनि सां कोन पिया रखनि, ऐं इहो उन दोस्तनि खे चवनि पिया त भई तव्हां 13 में जेको आहे किथे हुयो ऐं तव्हां काॾे हलिया विया हुयो, हाणे तव्हां जेको आहे पिटीशन्स छो दायर कयूं आहिनि। सो उन सिलसिले में कोर्टुनि बि असांजे जेको आहे हक़ में फ़ैसिला ॾिना आहिनि। ठीकु आहे, बिल्कुलु कोर्टुनि फ़ैसिला ॾिना। अलीगढ़ छंड छाण जूं जेके कमेटी ठाहियूं अथनि
उन्हनि मां केतिरी उमेद था रखो तव्हां? सर जेकी हिननि छॾ छाण जी जेका कमेटी रखी आहे उन्हनि मां असांखे का बि उमेद न आहे, छो त हिननि त असांखे खुतो जवाबु ॾेई छॾियो आहे न सर। असांजी 3 दफ़ा जेको आहे सो तालीम खाते वारनि सां मीटिंग थी आहे, हिकिड़ी असांजी सेक्रेटरी सां थी आहे, उन खां पोइ स्पेशल सेक्रेटरी सां असांजी जेको आहे मीटिंग थी आहे। इहे असांखे खुतो जवाबु ॾिनियूं बीठा आहिनि त भई तव्हांजो हक़ु न आहे, असां तव्हांखे जेको आहे ऑफर ऑर्डर न ॾींदासीं। अच्छा अलीगढ़ पोइ छा लाइअमल हूंदो? हाणे तव्हां जो ही प्रॉब्लम आहे त कहिड़े पासे तालीम खाते जी ॻाल्हियुनि तव्हां सां हलंदड़ आहिनि, त छा ईंदड़ वक़्त में नौजवाननि जो छा लाइअमल हूंदो त तव्हां वरी एहतिजाज तरफ़ वञो पिया, या तालीम खाते जेको तव्हांखे दलील ॾिना आहिनि, ब्रीफ कयो आहे, तव्हां हुन मां मुतमिन थिया हो? जी, तालीम खाते जे तरफ़ां जेके बि असांखे दलील ॾिना विया या जेकी बि ब्रीफिंग ॾिनी वई आहे, असां बिल्कुलु बि उन में जेको आहे मुतमिन न आहियूं। असां पंहिंजे हक़ ते हिन वक़्तु डटिया रहिया आहियूं ऐं असांजो जेको नेक्स्ट लाइअमल आहे उहो जेको आहे सो 12 जून ते सॼी सिंध में एहतिजाजी मुज़ाहिरा उहे ऐलान कया आहिनि ऐं कलम 144 लागू हुअण जे करे असां फ़िलहालु जेको आहे सो धरणो अनाउंस न कयो आहे। 12 तारीख़ खां पोइ असां वरी जेको आहे हिकु दफ़ो ॿीहर CM हाउस ॾाढो इनशाअल्लाह धरणे जो ऐलान कंदासीं, जंहिंजी डेट बि दोस्तनि ताईं पहुची वेंदी। ठीकु आहे अलीगढ़। अच्छा छलगिरी साहब, जीअं इंदड़ साहब पे ॻाल्हि कई, तव्हांजो बि 7 जून ते PTLF जो बि तव्हां समूरे सीनियर उस्तादनि जो बि एहतिजाज आहे, उन जा कहिड़ा मुतालबा आहिनि? 7 जून जो जेको एहतिजाज आहे उहो सीनियर जूनियर जो न आहे, सिंध जे तक़रीबन सभिनी उस्तादनि जो आहे। ठीकु आहे। उन में अहम तरीन मुतालबो जेको पहिरीं आहे उहो आहे प्राइमरी उस्तादनि जी अपग्रेडेशन। अच्छा। सिंध गवर्नमेंट 26 जनवरी 2021 ते सिंध कैबिनेट में हिकिड़ी पॉलिसी मंज़ूर कई, रिक्रूटमेंट पॉलिसी। उन रिक्रूटमेंट पॉलिसी तहत ही जेका अपॉइंटमेंट थिए पई हींअर IBA जे तरफ़ां उहा थिए, उन में हुननि हिकिड़ो तय कयो त असां पोस्ट जेका आहे प्राइमरी टीचर जी अपग्रेड करियूं था 14 स्केल में, ऐं प्राइमरी उस्तादनि जो अलहदा सर्विस स्ट्रक्चर असां ठाहियूं था। उहो सर्विस स्ट्रक्चर जेको आहे उन्हनि खे पंहिंजी सॼी ज़िंदगी प्राइमरी केडर में गुज़ारणी पवंदी, पर उन्हनि खे प्रोमोशन ऐं सर्विस स्ट्रक्चर वधीक ॾियूं था। उन में इहो त जेके बि प्राइमरी टीचर आहिनि सभिनी खे अपग्रेड कंदा 14 में। नंबर 1। नंबर ॿी ॻाल्हि इहा हुई त उन मां कुझु माना 25% जेके पोस्टूं आहिनि उहे इक्वल टू HST जेके आहिनि सीनियर PhD हू कन्वर्ट कंदा, उन ते असांजा प्रमोशन कंदा, ऐं उनखां पोइ 10% जेके आहिनि उहे पोस्टूं जेके आहिनि कन्वर्ट कंदा गज़ेटेड हेडमास्टर लाइ, जंहिंखे चीफ टीचर या हेड टीचर जेको बि नालो ॾियनि इहे आहिनि। हाणे इहा 26 जनवरी 2021 ते इहा पॉलिसी हुननि कैबिनेट में मंज़ूर कई, ऐं उनखां पोइ इहा ई पॉलिसी जेका 24 फरवरी 2021 ते ही रिक्रूटमेंट पॉलिसी थी, जेका जंहिं ते ही अपॉइंटमेंट थिए पई। त चवण जो मतिलबु इहो त उन ई तारीख़ खां वठी असांजे प्रमोशन खे बैन कयो वियो आहे। GST प्रमोशन असांजा ख़तमु कयो आहे, जॾहिं त मौजूदा रूल्स जेके आहिनि 15 जनवरी 2021 ते असांजो 50% प्रमोशन हुयो PhD टू GST, उहो रोकियो वियो फ़क़ति इन जे लाइ त असां GST न्यू अपॉइंटमेंट करियूं। हींअर ताज़ो वरी नई 2-3 ॾींहंनि खां ॿी हिकिड़ी असांखे साज़िश साम्हूं आई आहे त असां प्राइमरी टीचर जा HST प्रमोशन बि रोकिया वञनि था। लेटर इशू थिया आहिनि, डेट इशू थी आहे त बाबा अॼु कराची में जेको आहे कराची रीजन जा जेके आहिनि प्रमोशन थियनि पिया। कारीजेंडम इशू करे चयो वियो त प्राइमरी जा जेके आहिनि केस सबमिट न करियो, फ़क़ति GST जा केस सबमिट करियो। सबबु इहो आहे त GST जूं पोस्टूं ख़ालियूं करणियूं आहिनि। त असां सरकार खे चऊं था त पहिरीं ॻाल्हि इहा त कानून मौजूदु आहे, तव्हां असांजी हरू जेनोसाइड था करियो। तव्हां प्राइमरी टीचर्स जेकॾहिं HST प्रमोशन थींदो त उहा PhD पोस्ट ख़ाली थींदी, तव्हां उन ते बि भर्ती करे सघो था न। तव्हां GST ख़ाली करियो था, उनखे प्रोमोट करे पंहिंजो HST करियो था, PhD खे न करनि, उन जे करे असां हिकिड़ो त इहो मेन मुतालबो असांजो अपग्रेडेशन आहे। ऐं उन में इहो आहे त अपग्रेडेशन असांजी जंहिं तारीख़ ते तव्हां पॉलिसी ठाही 24 फरवरी 2021 उन जी तारीख़ खां लागू कयो। ॿियो इहो ई मामलो आहे जेको अॼु हले पियो। जेके बि 2001 खां वठी हिन महिल ताईं टीचर्स कॉन्ट्रेक्ट ते भर्ती थिया आहिनि, उन्हनि जो जेको बि कॉन्ट्रेक्ट पीरियड आहे उहो रेगुलर सर्विस में शुमारु कयो ऐं डेट ऑफ इनिशियल अपॉइंटमेंट खां उन्हनि खे रेगुलर करियो। उन ई जे लाइ 2 मिसाल आहिनि। हिकिड़ो हीअ आहे त अॼु तव्हां जेका अपॉइंटमेंट करियो पिया उहा परमानेंट करियो पिया। ॿियो मिसाल इहा आहे त तव्हां 1914 में कुझु सिंध गवर्नमेंट एम्प्लॉइज़ जेके आहिनि उन्हनि खे रेगुलर कयो हुयो, जेके डाक ते हुआ, कॉन्ट्रेक्ट ते हुआ 3 सालनि खां पोइ। 20 सालनि खां पोइ 2014 में पंहिंजो 1994 में थिया, वरी 2014 में ॿियो एक्ट बिल आयो त उन्हनि जेके 1994 में भर्ती थिया उन्हनि खे इनिशियल डेट ऑफ अपॉइंटमेंट खां रेगुलर कजे थो।
तव्हांजे सिंध असेंबली जो एक्ट मौजूदु आहे तव्हांजे रिकॉर्ड ते, सखर हाई कोर्ट जो फ़ैसिलो मौजूदु आहे, सर्विस ट्रिब्यूनल जा फ़ैसिला मौजूदु आहिनि, सुप्रीम कोर्ट जूं जेके आहिनि जजमेंट्स मौजूदु आहिनि। ऐं उन खां वॾे में वॾी ॻाल्हि इहा आहे त ख़ुदि सिविल रूल्स में इहा आहे त जेकॾहिं सुप्रीम कोर्ट ॾिनो आहे त कंहिं बि परमानेंट पोस्ट ते जेकॾहिं तव्हां कॉन्ट्रेक्ट ते भर्ती कयो था त जॾहिं बि उनखे तव्हां प्रिंसिपल ऑफ लॉ आहे त जॾहिं बि तव्हां उनखे रेगुलर कंदव त उन्हनि खे डेट ऑफ इनिशियल अपॉइंटमेंट खां कंदव। इन जे करे जो उन जी पोस्ट जी बजट तव्हांजे इन में आहे उहो एक्सपेंडिचर तव्हां अकॉर्ड करियो था। ऐं ॿियो इहो आहे त एन्युअल इंक्रीमेंट ॾियो। एन्युअल इंक्रीमेंट तव्हां पॉलिसी में लिखी ॾिनो आहे, तव्हांजी 2008 वारी पॉलिसी में आहे त बाबा जेके बि कॉन्ट्रेक्ट ते असां मुलाज़िम खणूं था उनखे रेगुलर एम्प्लॉइज़ वांगुरु पंहिंजो असां ॾींदासीं इंक्रीमेंट। एजी सिंध तव्हांखे मञण लाइ तयारु न आहे। तव्हां ख़त लिखिया आहिनि, एजी सिंध क्यूरियूं मोकिली आहे जंहिंखे 3 महीना थी विया आहिनि, उनजो जवाबु ॾियो त नौजवाननि खे कुझु त रिलीफ ॾियो। त उन करे असांजो ॿियो मामिलो इहो आहे त डेट ऑफ इनिशियल अपॉइंटमेंट खां ऐं पंहिंजो इंक्रीमेंट ॾियो। क्लस्टर पॉलिसी जे नतीजे में सॼी प्राइमरी एजुकेशन खे तबाह कनि पिया, उहा शइ ख़तमु थिए पई। ऐं उनखां पोइ इनजस्टिफाइड जेको आहिनि बायोमेट्रिक जे रिपोर्टुनि ते सिंध जे केतिरनि उस्तादनि में सवनि बल्कि हज़ारनि जे तइदाद में उन्हनि खे पंहिंजो टर्मिनेट कयो वियो आहे ऐं जबरी रिटायर कयो वियो आहे। कनि ते 2-2, 3 लख जा चालान इम्पोज़ कया आहिनि, पेनल्टी लॻाई वई आहे, कंहिंजूं इंक्रीमेंटूं कनि खे डिमोट कयो वियो आहे। त इहा माना असांजो इहो आहे त उन्हनि ते रिव्यू करियो, ॾिसो जेको ग़लति माण्हू आहे असीं कॾहिं बि उनजी सपोर्ट न कंदासीं, पर रेगुलर ऐं जाइज़ माण्हू जेको आहे तव्हांजी बायोमेट्रिक जे ग़लतियुनि जे करे ऑफिस हिकिड़े हंधि ते ड्यूटी करे थो, असां प्रूफ ॾिना आहिनि त बाबा असांजो उस्ताद हिन स्कूल में ड्यूटी करे थो, बायोमेट्रिक ॿिए हंधि वेरीफाइड आहे, उन जे नतीजे ते तव्हां उनखे टर्मिनेट करे छॾियो, जबरी रिटायर करियो। असांजा मेन मामला इहे आहिनि। चलगिरी साहब बिल्कुलु। अच्छा सरफराज़ चलगिरी साहब उस्तादनि जे हिन अपग्रेड ऐं हिननि समूरनि मामलनि ते तफ़सीली ॻाल्हि ॿोल कई, भला छा ॿिया सूबा जेके असांजा आहिनि, पंजाब आहे, KP आहे, अहिड़ो निज़ाम माना उते बि उते बहितर आहे, तब्दीली आहे? सरफराज़ तव्हांखे आवाज़ अचे थो? जी सरफराज़ जी सरफराज़ मां तव्हांखां मालूम पियो कयुमि त मुंहिंजो जेके ॿिया सूबा आहिनि, पंजाब आहे, KP आहे, त छा हिते जेको तालीमी निज़ाम आहे उते उतां जे निज़ाम खां पोइते आहे, उते बहितर आहे या उते बि साॻियूं अहिड़ियूं पॉलिसीज़ आहिनि? सर मुख़्तलिफ़ सूबनि में जेके पॉलिसियूं आहिनि उहे चेंज आहिनि। हाणे जीअं पंजाब ऐं KPK ऐं बलोचिस्तान उन्हनि में अपग्रेडेशन उस्तादनि जी थियल आहे। इवन असांजो जेको HSP 16 स्केल खणे थो, उते पंजाब ऐं KPK में 17 स्केल थो खणे। असांजो 14 स्केल जेको अॼु असां वटि एजुकेशन डिपार्टमेंट लागू करे थो, उहो उन्हनि वटि 2 साल अॻु में लागू थियल आहे। उहे मराहतूं सिंध खे सदाईं पोइते सिंध जे उस्तादनि खे आख़िर में ॾिनो वेंदियूं आहिनि। हींअर बि जेकॾहिं तव्हां मुख़्तलिफ़ पॉलिसियूं खणो, मुख़्तलिफ़ शयूं खणो उस्तादनि जे इशूज़ जूं, ग्रुप इंश्योरेंस आहे, बाक़ी 3 सूबा ॾियनि पिया था, सिंध सूबो अञा ताईं कोन पियो थो ॾिए। अहिड़ियूं काफ़ी शयूं आहिनि जेके उस्तादनि जूं ॿियनि सूबनि में बहितर आहिनि बिनिस्बत सिंध जे। अच्छा सरफराज़ तव्हां उस्ताद आहियो त छा बुनियादी सहूलियतुनि जी खोट जो बि हिकिड़ो सुवालु साम्हूं ईंदो आहे? कंहिं स्कूलनि में बिजली न हूंदी आहे, किथे पखो न हूंदो आहे, किथे पाणीअ जो इशू हूंदो आहे, छित जो इशू हूंदो आहे, छा बुनियादी सहूलियतुनि जी खोट बि मौजूदु आहे सिंध में? बिल्कुलु सिंध जे तक़रीबन स्कूलनि में जेके तव्हां अदोद खणी अचो, बहिराड़ी आहे ख़ासि तौर ते स्कूल, उते बिजलीअ जो निज़ाम छा हाणे लाइट आहे ई कोन स्कूल टाइमनि ते। वरी जेके शहरनि जा स्कूल आहिनि उते जिते सोलर जो इंतज़ाम हेडमास्टर साहिबान कयो आहे त उहे सिक्योर न आहिनि, चोरियूं थियो था वञनि। पाणीअ जो बंदोबस्तु मख़सूस इलाइक़नि में त आहे ई कोन। जेकॾहिं तव्हां जामछोरे जो बूबक खणो, थर जो को खणो, छाछरो खणो, त उते पाणी पीअण जो त आहे ई कोन। ॿार सुबुह जो जेके ॿारनि जी गैर हाज़िरी आहे उहा बि इहो मेन सबबु थिए थी पई सिंध जी तइलीम ते त बाबा जेके सहूलियतूं तव्हां ॿार खे मुयसरु न कंदो, ज़ाहिरी ॻाल्हि आहे त ॿार स्कूल छो ईंदो? हुनखे पखे जी सहूलियत कोन्हे, ॿार खे पाणी जी सहूलियत कोन्हे, ॿार खे स्कूल 3-3 किलोमीटर 4-4 किलोमीटर पंधु करे जेको पहुचे, उते वॉशरूम जी सहूलियत कोन्हे का। त इहे खोटियूं पंहिंजी जाइ ते आहिनि सही। अच्छा सरफराज़ अॼोको जेको तव्हां एहतिजाज कयो, तव्हांजूं गिरफ़्तारियूं बि अमल में आयूं, त खोड़ सारनि उस्तादनि ते तशदुद थियो, मुतालबो तालीम खाते खां तव्हांजो कहिड़ो हूंदो? तालीम खाते सां सर असांजा कुझु दोस्त हुते सेक्रेटरी साहब घुराया हुया, हुते मौजूदु हुया,
हींअर मां तव्हां सां राब्ते में आहियां, इन करे हुननि दोस्तनि सां राब्तो न करे सघियो आहियां। हाणे ॾिसूं छा थो थिए, एजुकेशन डिपार्टमेंट असांखे छा थो फर्दर इंस्ट्रक्शन ॾिए, पोइ ई असां कुझु ॿुधाए सघंदासीं। ठीकु आहे अलीगौर, तव्हांजो छा मुतालबो हूंदो? NTS जी तहरीक जा तव्हां अॻुवान आहियो, सिंध हुकूमत खां, तालीम खाते खां कहिड़ो मुतालबो कंदव? सर, असांजो सिंध हुकूमत खां इहो मुतालबो आहे, बल्कि हिकु ई मुतालबो आहे त असीं 60+ खां वठी 97+ ताईं जेकी बि मार्कूं हासिलु कंदड़ मर्द तोड़े औरतूं NTS टेस्ट पास 2013 जा आहियूं, असांखे महिरबानी करे 2013 जी पॉलिसी जे मुताबिक़ ऑफर ऑर्डर ॾिना वञनि, छो त हक़ु असांजो आहे। हाणे ही ऑर्डर जेको आहे सो 40+ बि इन्हनि हिकिड़ी पॉलिसी ठाही आहे, असां इन पॉलिसी खे बि रद्द कयूं था पिया। उनखां पोइ सर ॿी पॉलिसी तव्हां ॾिसो 33 वारी, 33 ते बि जेको आहे थो इन्हनि पॉलिसी ठाही आहे, उन ते बि उस्ताद भर्ती कंदा। हाणे तव्हां मूंखे ॿुधायो त 33 वारो उस्ताद स्कूल में छा पढ़ाईंदो, छा तइलीम असांजी सर को ग्रोथ कंदी, छा असांजी तइलीम तरक़ी कंदी? जो 33 पास हिकिड़ो उस्ताद जेको आहे भर्ती थी, उहो ॿारनि खे छा पढ़ाईंदो? उनजे करे असां जेको आहे न 33 न 40+ न 54 वारा, असां 60+ खां वठी 97+ जेकी हिन वक़्तु सिंध में तक़रीबन 5 खां 7 हज़ार जे दरमियान मेल फीमेल उम्मीदवार आहियूं। असां इहो सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं सिंध जे तालीम वारे वज़ीर सैयद सरदार अली शाह ऐं सेक्रेटरी अकबर लकारी खां हिकिड़ो पुरज़ोर मुतालबो करे रहिया आहियूं त भाई हक़ु असांजो आहे, महिरबानी करे असां NTS टेस्ट 2013 वारनि खे पंहिंजो हक़ु ॾिनो वञे। जेकॾहिं असांखे असलम साईं इहो पंहिंजो हक़ु न ॾिनो वियो त असीं जेको नेक्स्ट CM हाउस आॾो धरणे जो ऐलान कंदासीं, उन में असीं पंहिंजो पाण सां पेट्रोल बि जेको आहे गॾु खणी ईंदासीं ऐं उन सां गॾु असीं जेको आहे पंहिंजो पाण सां कफ़न बि खणी ईंदासीं। ठीकु आहे अलीगौर, इंतज़ार साहब, वक़्तु पाण वटि मुख़्तसिर आहे, छा सीनियर उस्ताद आहियो तव्हां, छा सलाह हूंदी, छा थियणु घुरिजे त तालीम जो निज़ाम बहितर थिए ऐं उस्तादनि जा ई मसइला हल थी सघनि? ॾिसो न साईं, मसइला जेके आहिनि इन्हनि ते जेके बि शयूं आहिनि हुननि पाइपलाइन में रखियूं आहिनि। मिसाल तौर ते अपग्रेडेशन जी समरी डिपार्टमेंट कढी छॾी आहे, मिनिस्टर सही कई आहे, फाइनेंस खां थी वई आहे, SNJD में चीफ सेक्रेटरी वटि पई आहे। अॼोकी जन दोस्तनि एहतिजाज कयो आहे, इन्हनि जी समरी जेका आहे ठही वई आहे, पर हू माना बार बार क्यूरीज़ में फुटबॉल जी एजुकेशन डिपार्टमेंट कॾहिं फाइनेंस कॾहिं SNJD ॾांहुं हले पई, इन्हनि खे 6-7 महीना थी विया आहिनि। गवर्नमेंट खे पंहिंजे मुफ़ादनि जी ॻाल्हि थिए थी, मिसाल तौर ते हींअर हिननि 40 ते लाहे आया रेशो 55 खां, त हिकिड़े ॾींहं में पॉलिसी मंज़ूरु कई, हिकिड़े ॾींहं में पंहिंजो हंगामी बुनियादनि ते कैबिनेट जी मीटिंग थी ऐं उन ॾींहं ते पॉलिसी जेका आहे उहा पब्लिश थी वई। पंहिंजा इंट्रस्ट आहिनि त हिकिड़ो ॾींहुं ई वॾो आहे की कलाकनि में थियनि था, पब्लिक जा उस्ताद जा इंट्रस्ट आहिनि त पोइ नतीजो इहो आहे त उहो 6 महीननि ताईं उहे रुलंदियूं थियूं वञनि। जंहिंमां असां हीउ अंदाज़ो लॻायूं था त सिंध सरकार जी एजेंडा ते तालीम जी तरजीह आहे ई कान, उन करे उन ॿियूं तरजीह आहिनि। असां वरी बि हीउ चवंदासीं त सुधरियल मुआशरा जेके आहिनि, तरक़ी याफ़्ता मुआशरा जेके आहिनि, उहे सभ खां वधीक तालीम ते तवजह ॾींदा आहिनि ऐं तालीम में उस्ताद जी जेका आहे उहा सूरत हाल जेका आहे ज़हनी ऐं पंहिंजो मुआशी सूरत हाल ते वधि में वधि तवजह ॾींदा आहिनि त जीअं हू बहितर डिलीवर करे सघे। उन ई करे सिंध हुकूमत पंहिंजनि जोड़ियल कानूननि जो एतिराम बि करे, जेके समरियूं डिपार्टमेंट मोकिलियूं आहिनि उन्हनि जो बि एतिराम करे ऐं बेचैनी ख़तमु करे। न त 7 तारीख़ असीं ईंदासीं, 7 तारीख़ असांजो मुज़ाहिरो आहे ऐं सॼी सिंध ईंदी। अॼु जे मुज़ाहिरे वांगुरु न थींदी, पोइ सॼो कराची बि ब्लॉक हूंदो त सॼी सिंध बि ब्लॉक हूंदी, सभु हाईवे ब्लॉक। ठीकु आहे, इंतज़ार सरगीर साहब, तव्हांजी महिरबानी, अलीगौर इंढड़ तव्हांजी महिरबानी, अली रज़ा शेख, सरफराज़ अहमद, तव्हां सभिनी जी महिरबानी। तव्हां KTN न्यूज़ खे वक़्तु ॾिनो। नाज़रीन, इंतिहाई अहम इशू आहे, सिंध जे तालीमी निज़ाम जी बहितरीअ जो सुवालु आहे। उन खां सवाइ उस्ताद जेके एहतिजाज कनि था, पंहिंजे मुतालबनि जी मंझताला कनि था, ॻाल्हियुनि जा दरवाज़ा उन लाइ खोलणु घुरिजनि। उन्हनि आॾो प्रेस क्लब आॾो तशदुद करणु, पुलिस मोबाइलनि में उन्हनि खे ॻीलणु, लाकअप करणु हिकु उस्ताद जे लाइ, उस्ताद जे पेशे लाइ इहो वर्ता बिल्कुलु ग़लति आहे। सिंध हुकूमत खे, तालीम खाते खे नोटिस वठणु घुरिजे। जेके जाइज़ मुतालबा आहिनि, जेके अॼु ॻाल्हि ॿोल थी, उस्तादनि पंहिंजा मामला ॿुधाया, त हुननि IBA टेस्ट ज़रिए 2018 वारा अगरि हू पास थियनि था त उन्हनि जो रेगुलर थियणु हक़ु आहे, उन्हनि जो मुतालबो आहे। NTS वारनि जो साम्हूं मुतालबो आहे। सभिनी शयुनि खे तालीम खातो सीरियस सां ॾिसे त जीअं
सिंध जो तालीमी निज़ाम बहितर थिए, तालीमी निज़ाम जेको रुकिजी वियो आहे, सरकारी स्कूलनि तरफ़ असांजो ॿारु वञे, वरी सरकारी स्कूल असांजा बहाल थी सघनि। नवनि इशू सां गॾु ॿीहर गॾु हूंदासीं। तेसिताईं पंहिंजे मेज़बान असलम हैदर खे ॾींदा इजाज़त। अला भाई।